ओलगी, एन विल्सन एक्का, ओर्मारिन परिछादन ई नम्है बिल्ली पैड़ी नू। अक्कुन ओलगी पुथी ता ओन्ता पट्टी यानी फर्स्ट चैप्टर, धर्मेस गही निवय, The Judgment of God, एड़ता फड़ा, सेकंड पार्ट, दहदर नन्तारआ काला लगी। लेगे एरा अन्ती। अरा पत्तआ के, खट्टके, फुरचआ के, अन्ती ले पुना तैलदर होले, ई नम्है बिल्ली पैड़ी अंगिया के। धर्मेस उसुरारका चेका नू लेंडा गही ओन्दरका अदका चुरहू ख़ज्ज तुले तंग्है मुहिटान लेखे आलारिन कमचस। ख़ेख़ेल ता अनआ रितआ सिंगिल बिंगिल आलारिन एरर धर्मेस मुरुख खुसमारस अरा ढेर बग्गे बरकतन पुंदियस। अन्ने दौले धर्मेस ही नलखन एरर दोख मुदई हिसगा तुले ओला हेलरा। टोड़ंग लेखे अकय कोहाँ दोख मुदई बई अंगलआर अलखनुम आलर हेद्दे बरचा। आद तंग्है कया गतरन ओन्टे कोहम टोड़ंग लेखे कमचा अरा बइयन कोहम अलाप लेखे अंगलका उइय्या। तंग्है बई ती ढेर किय्या गूटी डहरेन पंसका लेखे रिठरका कमचा। रिठरका डहरेन एरा एरा आलर कुद्दनुम नुंगनुम अलप अड़सा लगियर अरा अलप उरा कोड़आ लगियर, मुदा नेहू किर्रा पोल्ला लगियर। अलप अड़सका आलारिन दोख मुदई मोख़ा चिआ लगिया। ई लेखे दोख गही बैड़ो चालन नू ढेर बग्गे आलर मुंजरर केरर। बछरका आलर तमन जुक्की ख़क्खर हाइकट मंजर, मुदा आर दोख गही चलनन अख़आ पोल्लर। ख़ने आर धर्मेस गुसन गोहरारआ हेलरर। धर्मेस आलर ही गोहरारन मेंजस, ख़ेख़ेल किरिया ईरियस का थिथा बाचस दोख मुदई गही बैड़ो चालोन। धर्मेस हकुड़ मइय्याँ तर्रिन धरअर आलर हेद्दे बरचस। आलर धर्मेस गे ननअम टोंगा बखनन ओक्का गे चिच्चर। कोड़हान्ता पेल्लर अरा मुक्कर अतख़ा गही डुलसी अरा ख़ेता कमचर डबनी तूसा केरर। तूसा ता अम्मन ओन्द्रर की बरचर डिंड नू इज्जर अरा ओरोत ओरोत मुन्धारे काला काला धर्मेस गही नेभा खेड्डा नोड़ा नोड़ा तम्है दुखड़ेन तिंगियर। निमन एरा गे।